भैया हम दीपक दीवाना आप सब तमाम देशवासी के हाथ जोड़ के गोड़ लागतनी और आप सब से रिक्वेस्ट करतनी। एगो 10 महीना के लड़का एगो बीमारी से जूझता जौन लड़का के जिंदगी के कीमत 16 करोड़ के बा। तरौरा सबसे बार बार विनती बा कि वो लड़का के जिंदगी बचावे खातिर जौन हो सके तौन मदद करी लो आओ हो बाबू के जान बचा ली लो। बबुआ आयांस के बानी रौरे लोही मत, बबुआ आयांस के बानी रौरे लोही मत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत करी लो मदद भैया इतना सोची मत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत। म्यूजिक बाय डीजे विकास विद्या। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत। मिक्स बाय रेशमा रिकॉर्डिंग स्टूडियो थावे। देख के हालात रोआ रही जत काँप के, मुहावा सुखाइल बाटे उनका माई बाप के, उनका माई बाप के। देख के हालात रोआ रही जत काँप के, मुहावा सुखाइल बाटे उनका माई बाप के। छोड़ दिहले खाना नहीं पनियो बाड़े पियत, छोड़ दिहले खाना नहीं पनियो बाड़े पियत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत बबुआ आयांस के बानी रौरे लोही मत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत। सुइया के कीमत। करस गुहार विकास बिहारी राइटर जी, रौरा लो चाहे तो जाई जिंदगी सवार जी, जिंदगी सवार जी। हाँ करस गुहार विकास बिहारी राइटर जी, रौरा लो चाहे तो जाई जिंदगी सवार जी। दीपक दीवाना कहस करी लो गली मत, दीपक दीवाना कहस करी लो गली मत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत करी लो मदद भैया इतना सोची मत। 16 करोड़ बैगो सुइया के कीमत।